अस्सलाम वालेकुम या अली मदद। काफ़ी ॾींहनि खां पोइ दिलि चयो त दोस्तनि खे कुझु नई तख़लीक़ ॿुधायां, सो उन लाइ पेश आहे महर फ़क़ीर जी शाइरी, महर फ़क़ीर जो आवाज़। गज़ल आहे: ख़ामोशीअ में मार खाई वियासीं, ख़ामोशीअ में मार खाई वियासीं, ज़िंदगीअ में हार खाई वियासीं। अबनि ॾाॾनि जे झिड़नि में असां, अबनि ॾाॾनि जे झिड़नि में असां पंहिंजा ई ॿार खाई वियासीं, ज़िंदगीअ में हार खाई वियासीं, ख़ामोशीअ में मार खाई वियासीं। हिकु कूड़ ॿियो कूड़ रुॻो कूड़, कूड़ ते ॼमार खाई वियासीं, ज़िंदगीअ में हार खाई वियासीं, ख़ामोशीअ में मार खाई वियासीं। हलाल शाह हराम शाह बस खा खा, हलाल शाह हराम शाह बस खा खा, खाई खाई खरार खाई वियासीं, ज़िंदगीअ में हार खाई वियासीं, ख़ामोशीअ में मार खाई वियासीं। नच नच नारो हो जमालो सदाई, नच नच नारो हो जमालो सदाई, सिंधड़ीअ जा आसार खाई वियासीं, ज़िंदगीअ में हार खाई वियासीं, ख़ामोशीअ में मार खाई वियासीं। अस्सलाम वालेकुम या अली मदद। महर फ़क़ीर, कराची, सिंध। महर फ़क़ीर जी शाइरी, महर फ़क़ीर जो आवाज़।